सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात के मुख्यमंत्री के रूप में आज दुपहरिया में 2:20 में भूपेंद्र पटेल लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। गृह मंत्री अमित शाह शपथ ग्रहण समारोह में हो सका था शामिल। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान भी ई शपथ ग्रहण समारोह में शामिल हो सका था। उन्हें कांग्रेसी कह रहलन है कि गुजरात में हार के डर से बीजेपी बदल दिलक अपन मुख्यमंत्री। पंचायत चुनाव लेल अबले राज्य में 61,768 प्रत्याशी अपन नामांकन दाखिल कैलका है। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 28,591 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 338 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। कोरोना वैक्सीन के 73 करोड़ 76 लाख डोज लगा देवल गेल है। बिहार में वायरल बुखार चिंता बढ़ा रहल है। अस्पताल के बेड लइकन से भर रहलक है। भवानीपुर से आज बीजेपी उम्मीदवार प्रियंका टेबरीवाल करतन अपन नामांकन। इस सीट पर पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी चुनाव लड़ रहलन है। उत्तर प्रदेश में 100 सीट से लड़ सका है शिवसेना। अयोध्या में आम आदमी पार्टी कल निकालत तिरंगा यात्रा। असम में 6 महीना लेल बढ़ा देवल गेल अब सपा कानून। नवादा के सिरदल्ला में ट्रक से किसान सभे 60 बोरा यूरिया लूट लेलक। बाराबंकी में 9 करोड़ के नशा के खेप पुलिस बरामद कैल। कश्मीर के बारामूला में बदरी फटे से 4 आदमी के मौत के खबर है। अलकायदा के जवाहिरी जारी कैलक है एगो वीडियो। तालिबान के फरमान लड़की सभे पर्दा में रह के ग्रहण करता तालीम। स्पेन और कैलिफोर्निया के जंगल में लगल आग बूते के नाम न ले रहा है। धीरे धीरे जंगल से निकल के रियायसी इलाका में फैल रहा है आग। चांथू तूफान फिलीपींस के तट से टकरायल। स्वास्थ्य कर्मी सभे के कोरोना टीका जरूरी करे पर ग्रीस में स्वास्थ्य कर्मी के साथे साथे अन्य लोग कैलन प्रदर्शन। इजराइल गजा पट्टी पर कैलक है हमला। गया पटना के बीचे जल्दीए चलावल जा सका है 2 जोड़ी मेमो ट्रेन। विष्णुपद में लगावल गेल सैनिटाइजर मशीन। बोध गया के गंगा बिघा गांव में डायरिया के प्रकोप जारी है। 12 लोग डायरिया के शिकार हथन। गया नगर निगम के कर्मचारी सभे के हड़ताल के आज 6ठा दिन है। शहर में जगह जगह गंदगी पसरल है। और अब कुछ खेल के समाचार। मेदवादेव अमेरिकी ओपन में जोकोविच के हरा के उनका सपना तोड़ दिलन। भारत के 25 गो महिला हॉकी खिलाड़ी सिविल में भाग लेवे लेल चुनल गेलन है। T20 विश्व कप लेल श्रीलंका 15 सदस्यीय टीम के घोषणा कर दिलक। इंग्लैंड के महारानी एलिजाबेथ द्वितीय और प्रधानमंत्री जॉनसन की ओपन में महिला एकल जीते वाली एमा सुडुकानू के दिलन है बधाई। और जहां तक मौसम के सवाल है, अभी पानी बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। जब उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित एक बेर फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।